स्वाहा। बोल यज्ञ नारायण भगवान की जय। अब 33 कोटि देवी देवता के नाम से डालना है, केवल स्वाहा का उच्चारण करेंगे सभी लोग, स्वाहा बोलेंगे। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज हरे 11 मार्च अउ आज हरे महाशिवरात्रि। त महाशिवरात्रि के आप मन ला बहुत बहुत शुभकामना संगवारी हो। आज हरे भोलेनाथ जी के शिवरात्रि, हमर गांव बहुत बढ़िया मेला जो है होथे। अउ आज आप मन ला सांझ कन में मेला भी लेके जाहूँ। त अभी हरे सुबह सुबह के बेरा नहा धो के मोर घर से लगे हुए मंदिर है, तिहाँ मैं आ हूँ। ए करा मंदिर, छोटे से मंदिर संगवारी हो, जिहाँ हवे शिवलिंग, अउ देख सकते हो नंदी जी हे। बस मूर्ति बहुत ही सुंदर लगथे। अउ शिवरात्रि के दिन जे हे सुबह सुबह नहा धो के सब पूजा पाठ में लगे रहिथे। तब आज के ब्लॉग रही, अउ आज कोई रेसिपी आप मन से शेयर नहीं करूँ, पूरा पूरा ब्लॉग जे शेयर करूँ। त कंटिन्यू आप मन हा आखिरी तक बने रहो मोर वीडियो में। अगर आप मन ला पसंद आथे त का करना है आप मन ला पता है। त चलो थोड़ा बहुत आप मन ला अपन गाँव के भी दर्शन करा देता हूँ, है ना। त ये देखो संगवारी हो, मंदिर के गोल भांवर जे हे घूम के आप मन ला दिखात हूँ, कतेक बढ़िया जे हे लगथे मंदिर में आके। अउ आज तो वैसे भी भोले जी के दिन हरे, शंकर जी के दिन हरे। अउ ये देखो, त चलो सुबह सुबह दर्शन होगे, बहुत मन खुश होगे। अब चलथन हमन ह आगे, आप मन ला अपन गाँव भी दिखात हूँ थोड़ा से। अउ ये देखो काव्या भी आहे। त ये देखो संगवारी हो, ये आय मोर गांव के जे हे तरिया से लगे हुए एक ठन अउ तरिया। जैसे कि हमर जे तरिया है, जेमे हमन हा, हमर घर से जे दिखथे ते वाले हा पानी नहीं हे ओमे, त ये अउ एक ठन तरिया है बगल में। इहाँ संगवारी हो, कमल फूल बहुत ज्यादा रिसे, ढेस रिसे, पर मछली पालन बर ये सब चीज ह अभी खत्म हो गए हे। त कतेक सुंदर लगथे है ना नजारा। अउ सुबह सुबह वैसे भीड़ भाड़ एती कोई आए जाए नहीं त अच्छा लगथे। अउ मोला वीडियो करे में शांति में ही अच्छा लगथे। त चलो संगवारी हो, चलथन अब घर, काबर के अब जाके मोला खाना पीना घलोक बनाना है, तेकर सेती। त चलो चलथन। तो हमर जेन तरिया हे वो ह, जैसे कि आप मन ला बताहूँ, पानी ला सोख दे हे, यानी कि गहराकरण करे बर। त थोड़ा सूना सूना लगथे, अउ जब पानी रहे त बहुत बढ़िया लगे। अउ ये देखो आप मन ह मोरे संग संग नजारा ला, काव्या घलोक आहे, अउ बगल वाली ननंद हरे वो आहे। त चलो चलथन घर, अउ ओकर बाद शाम कन जे हे जो भी आज के दिन होही पूरा आप मन ला बताहूँ। अउ देखथों अगर कोई रेसिपी अगर शेयर करना होही तो ये बीच में थोड़ा बहुत कर भी सकता हूँ, ऐसे नहीं। त आप मन कैसे कैसे मनात हो महाशिवरात्रि, बताहू जरूर कमेंट बॉक्स में मोला। अउ ये देखो, बस मोर घर से लगे हुए 20 कदम भी नहीं होही, ज़्यादा दूर नहीं है, थोड़ा ही दूर है। हरियाली बहुत अच्छा है हमर गाँव में, बहुत झन ला पसंद आथे कि दीदी तोर गाँव में हरियाली बहुत सुंदर है, ऐसे कहिके। त बस थोड़ा देख के चले लगथे, नहीं तो मैं ही गिर जाहूँ ऐसे रही। त चलो चलथन घर, फिर आप मन से बात करत हूँ। त ए देखो संगवारी हो, ये आय मोर घर के सामने। आप मन अधिकतर घर ला पूरा दिखाए ल किथव, त दिखाहूँ संगवारी हो, जब कभी भी अच्छा से मोला समय मिलही या लगही मोला कि दिखाना है। वैसे मैं एक दो वीडियो डाले हूँ, आप मन देखना चाहो त। त घर में आए के बाद संगवारी हो, मैं बनाए हूँ बोहार भाजी, अउ बोहार भाजी के रेसिपी आप मन ला मिल गए हे, अउ आप मन बहुत ज़्यादा प्यार अउ सपोर्ट दे हो, अउ अतना ज़्यादा पसंद करे हो, तेकर बर दिल से धन्यवाद सही में। त चलो संगवारी हो, एकर बाद आज का का होही सब आप मन ला बताहूँ। संगवारी हो, आज हमर साल के गिर गया हुआ पहली आमा, ये देखा, अउ ये आमा हरे हमर गांव के जे हे बगीचा, आमा के बगीचा तिहाँ के। अउ काव्या एकदम खुश हे, काबर कि ये पहली आमा हरे हमर साल के, अउ अभी तक हमन आमा नहीं खान, पक्का वाले आमा खात रहे हन, अउ ये कच्चा वाले जो आमा है ना, वो वाले नहीं खान संगवारी हो। त ये देखो कतेक बढ़िया दिखत हे, आप मन के मुँह में भी पानी आ गए, मोर मुँह में तो एकदम पानी आ गए। त चलो, सेंधा नमक मिर्ची लगा के खाए में कतेक बढ़िया लगथे। अभी छोटे से हवे, अभी तो काव्याच के हरे, है ना काव्या? अउ मोला थोड़ा सा चखे बर दे दी काव्या। हाँ, ये देखो, ये करा थोड़ा सा काला काला हो गए। तेरी मम्मी से ले दूंगी। हाँ, तो चलो, एला हमन खाथन। अउ अभी बज गए हे शाम कन के 5, अउ हमन जाथन हमर गांव के मंदिर, जिहाँ होथे महाशिवरात्रि के बहुत ही सुंदर मेला। तो नहीं कह सकूँ, काबर कि मेला बहुत बड़े होथे, पर थोड़ा मोड़ा सामान आथे अउ पूजा होथे, ये बहुत बड़ी बात है। त बहुत सुंदर हमर गांव के मंदिर है। आगे आप मन बने रहो वीडियो में, ताकि मोर गांव के मंदिर ला आप मन देख सको। वैसे मोर कई ठन ब्लॉग में, मोर वीडियो में आप मन देखे हो, पर आज जो है महाशिवरात्रि के देख लो, स्पेशल है। और पिछले साल के महाशिवरात्रि के अगर ब्लॉग ला देखना चाहो ना, तो आप मन जाके देख सकते हो, बहुत बढ़िया ब्लॉग रहिस होहा। और ज़्यादा व्यू नहीं आ रही संगवारी हो, पर बहुत बढ़िया व्लॉग रहिस हे। तो जरूर से जाओ और देखो आप मन ह, लिंक डिस्क्रिप्शन में लगा देथव या आई बटन में भी दे देथव आप मन ला। त चलो चलथन, तैयार होथे, बगल वाले चाची के घर आहूँ मैं ह, फिर चलथन, पैदल ही जाबो संगवारी हो, मेड़े मेड़ तरिया के। तय करा तैयार हो गे काव्या हा। और ये देखो मोना। त संगवारी हो, पैदल जाबो कहिके कहत रहे हन, त काव्या के पापा कथे, "चलो, मैं ह छोड़ देथव," काबर कि मंदिर थोड़ा से दूर में हे घर से। वैसे हमन पैदल जा सकत रहेन, पर छोड़ दूँ करके वो गाड़ी निकाल रहिस, तब फिर हमन अभी गाड़ी में आथन। अउ ये देखो, मोर भांची हरे बहू आहे, अउ ओला बहुत ज़्यादा खुश हे, एकदम मज़ा आथे। दोनों बहिनी एकदम खेलत हवे, अउ मंदिर वंदिर जाए बर तो ऐसे भी लइका मन घूमे फिरे बर बहुत ज़्यादा खुश हो जाथे, है ना। त चलो चलथन, फिर आप मन ला दिखात हूँ। पूरा वीडियो में आखिरी तक बने रहो, काबर कि आप मन ला बहुत पसंद आही, अउ जरूर से आप मन हा अच्छा लगही। अउ पिछले साल के अगर वीडियो ला आप मन देखना चाहो, जाके देख सकत हो। पिछले साल के वो बहुत अच्छा वीडियो बने रहिस हे। ओमे सुबह 5 बजे से ही वीडियो करना शुरू कर दे रहे हो। तरिया नहाए वहाए के लेकर सब चीज़ के वीडियो ओमा हवे, तो जरूर से जाके चेक करहू आप मन हा। त देखो संगवारी हो, कुछ ऐसे नज़ारा दिखथे रोड तरफ से, अउ जो तरिया डहर में सुबह सुबह दिखाओ वो हरे। हो, हमन पहुंच गए हन मंदिर। अब चलथन मंदिर दर्शन बर। और ये देखो, छोटी बहन। त हमन पहुंच गए मंदिर, अउ मंदिर काफ़ी बड़े जगह में हे, छोटे मोटे जगह में नहीं हे संगवारी हो। यहाँ पूरा देवी देवता के मंदिर हे, जैसे कि राम मंदिर हे, बजरंग बली जी के मंदिर हे, श्री कृष्ण राधा माता के मंदिर हे, शंकर जी के मंदिर हे, सरस्वती माता के मंदिर हे, बहुत सारा जे हे मूर्ति स्थापित हे। अउ ये देखो संगवारी हो, मंदिर के अंदर ही खिलौना आहे, कुछ कुछ साग भाजी आहे, मिठाई आहे, समोसा आहे, गुपचुप आहे, यानी कि पानी पूरी, अउ जे भी आप मन खा सकत हो, ये सब चीज़ आहे। त ये देखो, कुछ कुछ खिलौना, लइका मन ला तो वैसे खिलौना बहुत ज़्यादा पसंद रहिथे, त इही कर मोर लइका मन रोए बर धर लिस कि खिलौना ले मम्मी कहिके, त मैं कहेंव कि मंदिर दर्शन करके आबो, ओकर बाद लेबो। तभी काव्या के पापा ले बर गे हे नरियर, अउ नरियर ला लेके आही, ओकर बाद हमन जाबो मंदिर दर्शन में। जब तक आप मन हा देख लेव, हमर गांव के मंदिर कतेक दूरिहा म फैले हे, अउ बहुत ज़्यादा प्रसिद्ध हे हमर गांव के मंदिर आसपास में, अउ दूर दूर से दर्शन करे बर इहाँ जरूर से आथे। अउ यहाँ मान्यता हे बजरंग बली जी के, बहुत पुराना मंदिर हे संगवारी हो, अउ बहुत सुंदर दिखथे अउ अच्छा लगथे यहाँ आके। त ये देखव, कुछ कुछ स्टॉल लगे हे संगवारी हो, खाए पिए के लगे हे अउ कपड़ा लत्ता के घलोक लगे हे। त ये सिद्धा में जो सबसे बड़े मंदिर दिखत हे, वो आय बजरंग बली जी के मंदिर। त चलो, आप मन ला दर्शन करात हूँ मैं हा। त आज मैं हा साग भाजी घलोक लेके लेगहूँ संगवारी हो, अउ वो मंदिर दर्शन के बाद, काबर कि बहुत अच्छा जे हे साग भाजी आहे, प्याज भाजी आहे, अउ जो जो मोला पसंद हे वो आहे, तब लेके जरूर जाहूँ मैं हा। त इही करा आप मन ला दिखा देथव, कैसे छोटे छोटे गांव में जे हे बाजार लगथे, अउ कैसे साग भाजी देखो आप मन ह रखे रहिथे, है ना। ऐसे नहीं हे गांव में कोई चीज़ नहीं मिले, मिल जाथे आराम से। त चलो चलथन अब मंदिर दर्शन बर। सबसे पहले जाबो बजरंग बली जी के मंदिर। त ए हरे बजरंग बली जी के मंदिर, अउ यहाँ आप मन ह देख सकथव, अंदर में महिला मन ला प्रवेश करना पाबंद हे, नहीं जा सके, त बाहर से ही जे दिया विया कर डरेन हमन संगवारी हो, अगरबत्ती जला ले हन अउ नारियल चढ़ा दे हन। ओकर बाद चलथन दूसरा मंदिर में, काबर कि थोड़ा थोड़ा ही आप मन ला दिखाहूँ, बहुत ज़्यादा दिखाहूँ त बहुत बड़े वीडियो बन जाही, तेकर सेती। अब ये मंदिर के घेर हरे, यानी कि गोल भांवर मंदिर के घूमथन ते। त ए देखो संगवारी हो, एती के मंदिर के दर्शन होगे, अउ एती चलथन हमन हा श्री कृष्ण भगवान अउ माता के मंदिर। त ए देख सकथव आप मन हा, कतेक सुंदर मंदिर हे। बाहर में दो ठन जे हे नंदी जी हे, अउ एकर हे शंकर भगवान अउ माता पार्वती के प्रतिमा। बहुत ही सुंदर लगथे देख के, अउ कतेक सुंदर बैठे आप मन हा देख सकथव, एकदम मन खुश हो जाथे। त एकर हमन फोटो वोटो खिंचाहन। अभी देखो मुरली मनोहर के मंदिर कतेक बढ़िया दिखत हे, ओकर पोशाक कतेक बढ़िया लगत हे। अउ वहाँ से निकले के बाद ये देखो एक ठो मंदिर, मतलब हमर गांव में पूरा मंदिर ही मंदिर हे। एक जगह पूरा बहुत बड़े जगह में मंदिर ही मंदिर स्थापन हे संगवारी हो, अच्छा लगथे। अउ ये देखो आप मन ह, एकर अभी हमन ह दर्शन करके जाबो राम मंदिर, त बिल्कुल ही बने रहो, काबर कि राम मंदिर बहुत सुंदर मंदिर हे, अउ देख के आप मन ह खुश हो जाहू। तेकर सेती त सब देवी देवता जी हे विराजमान हे हमर गांव में। अब ये देखो संगवारी हो, ये आय राम मंदिर। अब ये हरे ज्योति कक्ष, जब नवरात्रि में ज्योति देथन या फिर ज्योति कलश सब देथे ना संगवारी हो, त इंचे जलथे ज्योति कक्ष में, त वही हरे। त जोत जैसे 9 दिन तक के जलते रहिथे ना, वही। त ये देखो संगवारी हो, ये राम मंदिर, अब यहाँ अभी ज़्यादा समय नहीं होत बने, अभी नवा नवा ही बने हे, वैसे 2-3 साल शायद हो गिस होही। त एकरा पूरा राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न अउ बजरंग बली जी हे। त ये पूरा परिवार हे राम जी के, अउ ऐसे ही त बहुत सुंदर मंदिर जी हे बनाए गे हे। प्रतिमा मन बहुत सुंदर सुंदर हे, ये आप मन ह देख सकथव। त इहाँ से दर्शन करे के बाद सीधा हमन ह चलबो अउ अलग तरफ अउ एक ठो मंदिर हे, त एकर बीच में यज्ञ हो संगवारी हो, आप मन ह देख सकथव। अउ एकर बाद ए तरफ आप मन ला दिखात हव, त ए तरफ मंदिर हे तीन ठन, अउ ओमे ही सरस्वती माता हे, अउ एक ठन में हवे भोले जी, यानी कि शिवलिंग, अउ एक ठन में हे लक्ष्मी माता। त चलो देखव आप मन ह, ये देखो सरस्वती माता हे, बीच में भोले जी हे, अउ एती विष्णु भगवान अउ लक्ष्मी माता हवे। त बहुत ही सुंदर से मंदिर हे संगवारी हो। अउ एकर बाद सीधा हमन ह चलबो प्रसाद लेके, साग भाजी ले बर अउ कुछ खाए पिए बर। त चलो आप मन एंजॉय करो। खड़े हो जाइए। हमारे अंधकार, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, सभी अंधकार जो हमारे शरीर पर विराजमान है। त मैं ह संगवारी हो थोड़ा मोड़ा साग भाजी ले हव, अउ एकर बाद मैं ह ये देखो लाल वाले जो कांदा आथे ना, ओला बहुत दिन से मोला लेके मन रहिसे, काबर के लहसुन के खाए में बहुत अच्छा लगथे। अउ एकर कुछ कुछ रेसिपी भी बनथे, हो सके त मैं जरूर से आप मन के बीच में शेयर करहूँ। अगर आप मन जानत हो, यहाँ तक अगर वीडियो देखत देखत पहुँच गए हो तो मोला जरूर से बताओ कि दीदी का ये रेसिपी बनाते हैं ऐसे कहिके, ताकि मोर दिमाग में भी आ सके। एकर बाद हमन ह ए तरफ कुछ कुछ सामान खरीदे हन। अउ ये देखो, कुछ ठेला ऐसे रहिथे, एमे पूरा श्रृंगार का सामान आप मन ला मिल जाथे, जैसे कि जो भी आप मन ला चाहिए, पिन से लेकर, साड़ी पिन से लेकर सब चीज़। अउ ये जो आर्टिफिशियल ज्वेलरी, ओकर स्टॉल लगे रहिस हवे, छोटे से कंगन वंगन सब चीज़। साइड में कपड़ा के लगे रहिस संगवारी हो, ये देख सकथव आप मन ह। अउ गाँव में कुछ ऐसे ही बाजार लगथे। त एकरा में ह काव्या मन बर कुछ सामान खरीदे हव, अउ एकर बाद सीधा चलथन हमन ह कुछ खाए पिए बर। तेकर बाद मैं आप मन से सीधा मिलथव। त खाए पिए में का का आए रिहिस हवे, आपो मन ह देख ले संगवारी हो। एकरा हे, भजिया हे, समोसा हे, लाल मिर्ची आप मन देख सकथव, मुंगेली रिहिस हे, अउ बहुत सारा चीज़ रिहिस हे, जैसे कि नमकीन हे, पेठा हे, मिक्सचर हे, गुलाब जामुन हे, ते सब चीज़ आए रिहिस हे। त एकरा हमन खा हन चाट अउ गुपचुप, बहुत ही बढ़िया दही गुपचुप हमन खा हन, पानी वाली गुपचुप खा हन। त चलो अब बारी आथे घर जाए के, त चलो आप मन ला बाहर से भी दिखा देथव। त ये देखव, बाहर से नज़ारा कुछ ऐसे हवे मंदिर के। अउ पूरा आम के बगीचा हे संगवारी हो, आमा के पूरा बगीचा हे, बहुत ही सुंदर बगीचा हे। यहाँ के आमा जो हे सार्वजनिक हे, कोई भी लेके जा सकथे। वो दर्शन हो गए, बहुत सुंदर लगिस हे। अउ चाट गुपचुप खा के हमन निकल गए हन घर जाए बर। त देख सकथव, जैसे कि आप मन ला पूरा दिखाएंव मैं नज़ारा ला, अउ जतका भी हो सके कैप्चर करे के कोशिश करे हूँ, दिखाए के कोशिश करे हूँ आप मन ला। अउ मोर ननंद दिखाइस हे सबसे ज़्यादा, बड़े श्रेय ओकरे जाथे, काबर वही वीडियो करिस हे। अउ पता है ना, जब बहू मोबाइल ला धरथे त आदमी मन के मुँह से एक से एक बात निकलथे, तेकर सेती मैं वही दे दे रहूँ। त चलो चलथन घर। अउ ये हरे आयुर्वेदिक औषधि वाले जे हे केंद्र हरे, त दिखा दे के कहा, त दिखा देथव आप मन ला। त चलो चलथन, कतेक बढ़िया भीड़ हे, कतेक बढ़िया नज़ारा हे, बहुत अच्छा लगिस हे। अउ ये देखो सोनम ला, चलो सोनम, अब हमन जाबो घर। अउ एकर बाद ये ब्लॉग ला करथव इही करा खत्म। मिलथव आप मन से जल्दी एक नया वीडियो के संग, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़ बोलो। चल बाय बाय कर सोनम, नमस्कार कर, हाँ बाय कर, नमस्कार करो।